धर्म जेर, सतगुरु संत आधार, जन दरिया वंदन करे पल पल बारंबार। नमो नमो हरि गुरु नमो, नमो नमो सब संत, जन दरिया वंदन करे नमो नमो भगवंत। शरणो सतगुरु दयाल को, मुख हृदय हरि नाम, नित पद संगत साध की, आजीवन मुक्त सुख राम। नमो नमो सुख राम जी, राम संत गुरुदेव, जन राघो वंदन करे चरण कमल की सेव। नमो राम केवल ब्रह्म, सतगुरु सत भगवंत, जन सुख सारण वंदन करे आदि अंत के संत। रैण टूक ले बीनती, पुरब करूं प्रणाम, बस्ती राम जी वंदन करे तालनपुर गुरु धाम। राम सभा में राम राम। आपरे सामने सिंवरी बाई री पर्ची है। प्रथम राम दादू गुरुदेवा, और करूं प्रणाम चरण उर सेवा। सब संतन को शीश निवाऊं, सिंवरी कथा जता मत गाऊं। वाल्मीकि शिव वरण सुणाई, सुणत सकल भव ताप नसाई। प्रथम जन्म सिंवरी को दाखूं, सो सुण उमा आद ले भाखूं। सुखसाईं जी महाराज भगतमाळ बणाई जिमें माया री पर्चियां भी बणाई है। सुखसाईं जी महाराज कियो के सिंवरी बाई री पहले जन्म री बात मैं थाने वाकूं भाई, क्यों सिंवरी बाई अपने मारवाड़ी भाषा में, महाराज वाणी जी बणाया तो अपनी मायर भाषा में बणाया, इने रामायण में सबरी बाई कहवे। सिंवरी बाई ने सबरी रे नाम कहवे। अपने अठे आपां अपनी भाषा में सिंवरी बाई कहवे। पूरब जन्म ऋषि पुत्री होई, अर बेटी बाप भजे हर दोई। वन में रहे राम गुण गावे, अर मतो आरूढ़ कयो न जावे। बहुत बैराग त्याग अति भारी, आशा तृष्णा दूर निवारी। पहला जन्म रे मांयने सिंवरी बाई एक ऋषि री संतान हा और माताजी चलगा ने बाप और बेटी हा। बाप और बेटी शहर छोड़ ने वन रे मांयने रहण ढूकगा और वन में रहवे और भजन सिमरन करे। बहुत बैराग त्याग अति भारी, आशा तृष्णा दूर निवारी। वा अब बिघन पड़्यो एक आही, अर विधि संजोग मिटियो नहीं जाही। कंद मूल को पिता सिधायो, जिण समय भूप एक आयो। बाप बेटी प्रतिदिन भजन करे, सिमरन करे, संसार सुखां री आशा कोनी, कोई तरह री आशा तृष्णा सब मिटाई दी। एक दिन री जोग संजोग टळियोड़ो टळे कोनी, पिताजी कंदमूल लावण गया वन रा मांयने। कंदमूल रो आहार करता। पेट तो हाथे, पेट ने तो आत्मा ने भोग देणो ही पड़े। कंदमूल लावण वास्ते पिताजी गयो, देखो समय आई जो। कंदमूल को पिता सिधायो, जिण समय रे भूप एक आयो। भूप केवे राजा ने, राजा उण वन रा मांयने गयो हो शिकार करने वास्ते। तो शिकार करता करता बड़ी भारी तिर लागी, तिर लागी जणा उठे जिण वन रा मांयने गयो ने, मोर बोलियो। जणा वो देखियो मोर बोलियो, मोर मिनख बिना मोर भी बसे कोनी, मोर मिनख री बस्ती रे आड़ पाड़ मोर बसे। जणा उण दिश में वो गयो, इण दिश में मोर बोलियो, कोई न कोई मानव मिली, मने पाणी पीजे। उठे गयो के ऋषियां री कुटिया ही, कुटिया माथे सिंवरी बाई अकेला ही हा। पुत्री स्वरूप इतक स्वरूपा, वाकूं देख डिगियो है भूपा। गयो विदूष कियो वध कामा, तेजहीन कन्या बेकामा। आश्रम कुटिया माथे पाणी समझने वे गया, आगे वे सिंवरी बाई अकेले हा, पाणी पियो। सिंवरी बाई अति रूपवंती हा। तो वो राजा रे जीव रीठियो कोनी, राजा डिगो के। कंद मूल ले मुनि घर आया, जब पुत्री कूं वचन सुणाया। अहो सुता भरमत मन मोरा, अंत ही भयानक लागत ठोरा। अबे वो राजा तो चलियो गयो और शेवरी बाई रो रूप हो, रूप फीको पड़गो, फीको पड़गो। और वो आयो ऋषि कंदमूल लेने, जणे वा एकदम कुटिया भुरिंगी लागे, कुटिया भुरिंगी लागे। और जगह के तो सुहावणी लागती और के एकदम भुरिंगी लागण होगी और रूप भी वनो फीको पड़गो। जणे कियो, भाई, आ कांई बात हुई? कुटी बिरंगी लगे उदासार, कहाँ अपराध भयो तोई पासा। तेजहीन दीसे तोई काया, कहाँ कुदरत मोई बेदन पाया। साची बात साच कहो तुम मोसूं, भिन भिन कर पूछत मैं तोसूं। हे बाई, और यूं कीकर रियो, थारी दशा आ कीकर री है, और मने कुटिया भी बड़ी भुरिंगी लागे, और थारो तेज हीण कीकर रह गयो? तू मने जो भी बात है, मने हाची हाची बताई दे। पूछे पिता साच कहे बाई, अर मन में शंक न राखो कांई। सुणो पिता साच कह दाखूं, अर इणमें झूठ रती नहीं भाखूं। शिवरी बाई रे पिताजी शिवरी बाई ने कियो कि भाई यूं कीकर रियो, मने बता, तू कोई शंका समान मत राख। जणा शिवरी बाई अबे मुंडो केवे, पिताजी, मैं थाने हाची बात कहूँ, 1% झूठ नहीं कहूँ। भावी जोग मिटे नहीं नाता, अर सुख दुख होणहार के हाथा। यां दुष्ट आयो एक राजा, भया काम बस कियो अकाजा। गयो विदूष किवी अंत खवारी, पर बस पड़ी लगी नहीं कारी। पिताजी, मैं हाची बात कहूँ, आप तो कंदमूल लावण ने पधारिया, लारे एक दुष्ट राजा आईगो और मारे साथे वो जोर जबरदस्ती कर ली, मारो बस नी चलियो, मारी कारी नी लागी। आ केवी न के एकदम पिता मन में कोप करियो। सुण पिता कियो तकरारा, धिग धिग कन्या जन्म तुम्हारा। हर बिना गांव कोई नहीं जावे, अर मन बिना विषय कहो कुण चावे। जे तू बेग भस्म कर देती, तो आ गत तेरी प्रथम नहीं होती। शिवरी बाई कियो, आज तो बोलिया, बोलिया पण आंटो, बोलिया, बोलण बोलण में आंटो। मिनी ब्यावे मिनी, जण मिनी कांई करे के बिचिया ने पांच हात घेर फेरे जण वा रे मिनी आंख्यां खोले, बच्चिया आंख्यां खोले। वो मिनी रो सिस्टम है। मिनी बिचिया ने कंडा हूँ पकड़े, पकड़े इन घरों उन घर ले जा, अपने खरोस कहीं आ जा। वही जे, उन्हीं जे दांता हूँ ऊंदरो आ जा, उन्हें पकड़े वो जीवतो कहीं बच जा। देखो, वही मुंडो ही पकड़े, उन्हें देख खरोस ने भाव भाव में फरे। शिवरी बाई हाच तो बोलिया, पण थोड़ो आंटो हो। जिणूं पिता ने कोप आयो, हे बाई, थू के मारो बस नहीं चलियो, थारे कने वा शक्ति ही, थारे कने वा भक्ति री शक्ति, थू उन्हें भस्म कर देवती। थारा भेद भेळा, हर बिना गांव कोई नहीं जावे, और भूख बिना भोजन नहीं करे, और विष कुण लेवे? मन बिना विष कोई पिए नहीं, कोई नहीं पिए। हर बिना गांव कोई नहीं जावे, मन बिना विषय कहो कुण चावे। जे थू बेग भस्म कर देती, तो आ गत तेरी प्रथम नहीं होती। यूं कर कोप दियो मुनि श्रापार, धिग पापणी कियो थे पापा। हे पापणी, तने धिक्कार है, और थू मारा घर में जन्म लेने धिक्कार है। थारा वास्ते मैं शहर छोड़ियो, नगर छोड़ियो और अठे बन में आयो, और तू अठे आनो काम करियो। अबे श्राप दे दियो। जब तू बेग भस्म होई सामा, अर रूप कुरूप नीच घर जामा। जब कन्या बोली कर जोड़ी, अर दियो श्राप कौन गति मेरी। और श्राप दे दियो कि तू बळ ने भस्म वे जा। और अबके थूं एड़ी रूपवंती अगले जन्म ने नीच घर में जलमजे, रूप थारो कुरूप रह जे। जणे वा कन्या बोली कि बाबूजी, आप श्राप दे दियो, म्हारी गति कांई रही? कयो पिता वचन सुण बाई, अर तेरी भक्ति मिथ्या नहीं जाही। मुनि एक मातंग ऋषि नामा, अर जाके हृदय विराजे रामा। पिता कोप करियो, श्राप दे दियो और वा पाछी लटाकोरी करी, जण पाछो वो बाप बेटी वालो समय आयो, जण पाछो पाछो कियो, हे बाई, थारी आ भक्ति थारी मिथ्या नी जावेला। और थूं जिण वन में रेवेला, उठे मातंग ऋषि नाम रा संत ने मिलेला, वेणे हृदय में वे राम जी मिलियोड़ा है, राम जी रा जणे वे थारो उद्धार करेला। मुनि एक मातंग ऋषि नामा, अर जाके हृदय विराजे रामा। वे मुनि राम भगत हितकारी, और सकल जप तप आचारी। जिनकी टहल करो चित लाई, अर प्रगटे भगत राम गुण गाही। थारो दूजो जन्म वे जी, वेण संतां थाने भेंटा रेला, वेणी तू टहल करजे, सेवा करजे। और बे बड़ा आचारी संत है, बे मैं तो थने श्राप दे दियो, बे थने श्राप में मुक्ति कर देगा। जिनकी टहल करो चित लाई, प्रगटे भगत राम गुण गाही। और थारी आ भक्ति है, आ थारी पाछी प्रगट वे जाला, थारी भक्ति आ एड़ी नी जावेला। वे तोई भाव भगत दे ज्ञाना, ज्ञाना, और मैं श्रापी वे करे कल्याणा। मैं तो थने श्राप दे दियो, पाछो क्यों फिर आओ? वे थारो कल्याण करी। उनकी कृपा परम पद पावे, अरे राम लक्ष्मण तेरे घरे आवे। और वेणी कृपा हूँ थारे घरे राम जी और लक्ष्मण जी आवे। अठे देख जो भेद है, इमें भी भेद है। बेने ठा है कि राम लक्ष्मण मिली, पण राम जी रो कठे कियो कि राम जी थारो कल्याण करी। बेन संतां रो कियो, बेनी शरण में जाइए तू। बे राम जी रे जन है। वे हृदय में बसे राम जी। राम जी माने घट में ही बसे। हाँ, पण वे आ कठे कियो कि राम जी मिली थारो कल्याण वे जाला। संतां रो कियो। राम लक्ष्मण थारे मिली, थारे घरे आवेला एक दिन। आप भी हाथे हाथे घोषणा कर दी। उनकी कृपा परम पद पावे, अरे राम लक्ष्मण तेरे घर आवे। यूं सुन कर कन्या जल गई, अर विधि संजोग इसी विध भई। सुखरानी महाराज जी के विधि रो विधान को टाल नहीं सके। इतनी बात की और वा कन्या जल की भस्म हुई। दंडक वन को वचन सुनायो, तो पर दुष्ट कर्म होई आयो। सूखे वेग हरियो नहीं रेसी, किया कर्म का थूं फल लेसी। अबे कन्या तो जलमगी और वे ऋषि अबे उण वन ने श्राप दियो, उण वन ने कि थूं ही बेगो जल जा, थूं ही हरियो नहीं रहेगा। सूखे कानन बारन लायो, अर कन्या जन्म हीन। सूखे वेग हरियो नहीं रेसी, किया कर्म का थूं फल लेसी। सूखो कानन बारन लायो, अर कन्या जन्म हीन घर पायो। बोल्यो कानन सुनो गुसाही, अर दियो श्राप दोष मैं नाही। अबे उण वन ने दियो, वन पेश रियो मुंडा आगे, कियो बाबजी मारो काई दोष, मने क्यों श्राप दो, मारी काई गलती है? जब मुनि वचन कयो, कयो तुनि वारा, सुनी कानन वचन हमारा। अपनी भार बंध बर पूरा, जात धान दुखी के करूरा। जब भू ब्रह्मा पास पुकारे, अर विष्णु को कला अवतार पधारे। जणे वो वन हजूरे घणी लटिया तोड़ी, बाबजी मारो, मने आप सुको, मैं पाछो कद हरियो रेऊं। जणे कियो भाई के भूमि माथे तो भार बढ़ जाला, त्राहीमान त्राहीमान वे जाला, जणे ये देवता सब जाय ने पुकार करेला, पुकार करेला जणे विष्णु भगवान रो अवतार रेला, कला धार ने अवतार करेला, अवतार रेला राजा दशरथ रे घरे। और उण टाइम पे वेनी भार्या स्त्री ने वो रावण हरण ले जाला, वनवास में आवेला, जण ले जाला, उण टाइम में थारे अठे आवेला, उण टाइम थूं पाछो हरियो रही, उणने पाछो हरियो रही। अपनी भार बंद कर पूरा, जात धान दुख दे करूरा। जब भू ब्रह्मा पास पुकारे, विष्णु कला अवतार पधारे। अवधपुरी दशरथ सुत रामा, प्रगटे आप निरंजन सामा। ब्रह्मा जी कने देवता जाय ने अरदास करी, जण ब्रह्मा जी वरदान देई और पछे विष्णु भगवान रो अवतार रहेला अवधपुरी में, अयोध्या नगरी में राजा दशरथ रा घरे। अनुज भ्रात प्रगटे जां अहिपति सीता, शक्ति होई जां समर्थी। जनक सुता जनमे जग माता, वांकूं परणे श्री रघुनाथा। अठने अवधपुरी में तो विष्णु भगवान रो अवतार रहेला और अठने जनकपुरी में राजा जनक रे घरे मिथिला नगरी में सीता, जगत जननी सीता माता रो जन्म रहेला। और वे परणीज ने लेने आवेला और वेने वनवास मिलेला। मात वचन को पिता बंधासी, जब तीनूं बनवास सिधासी। तीनों चरण आइया धरसी, उतरे पाप पावन तोई करसी। राम लक्ष्मण सीता जिण टाइम बनवास रमाय ने आवेला और वन में बिको पड़ेला ने वे फिरता फिरता वन में आवेला ने थारे अठे पग चरण करेला, उण टाइम थूं पाछो हरियो रेवेला। उण वन ने भी, जण वन ने आशा बनी। इतो कियो, जणे वो एकदम उण हणकारो निकळगो, उण एकदम आशा बनी। आशा के अमर धन है, आशा अमर धन है। एक बार एक संत एक दरखत रे नीचे भजन करता, सिमरन करता, तपस्या करता करता कई वर्ष हैगा, कोई परचो मिलियो कोनी करे। एक समय नारद जी आयगा, नारद जी आया, नारद जी ने वे बूझ्यो, बावजी, थे भगवान रा पार्षद हो और भगवान ने बूझजो कि मैं इत्ता बरिया भगवान री भक्ति करता ने मने भगवान हाँ दर्शन नी दिया, मने भगवान दर्शन कर दे। कियो भाई मैं बूझ दिया। अबे नारद जी गया बैकुंठपुरी में, भगवान ने कियो, बावजी, आपरे फलाणे फलाणे गांव में एक दरखत है, आपरो भगत है, आपने ध्यान है कोनी? भगवान हंसिया, भगवान कियो भाई मने ध्यान है। कि वो भगत चावे कि आपने दर्शन कर दे वो। जणे भगवान कियो, उणने कह दिए भाई, पाछो अगर मृतलोक जावे नारद, उणने कह दिए, जिण पेड़ है तो तू बैठो, उण पेड़ पत्ता गिण लीजे, जित्ता पत्ता इत्ता बरसों में तने दर्शन देऊं। नारद जी फिरता फिरता पाछा आया, आया ने बे संत कहीं के हुता हुता टांग मां टांग देने हुतोड़ा ही नारद जी आया, हुतोड़ा नारद जी ने बूझ्या। नारायण नारायण करता आया। कई नारद जी, भगवान ने बूझ्यो कई मने भगवान कदी दर्शन दे? कि हाँ बूझ्यो संतां, थां जिण पेड़ हेठे हुता है, पेड़ पत्ता गिण लीजो, जित्ता पेड़ आ जाए। एकदम हुतोड़ा झट बैठा रिया, पलक झपक बैठा रिया, बैठा रिया तो मने मिल जाई। एकदम प्रेम उमड़ गयो के लारे विष्णु भगवान नारद जी लारे आए दर्शन दिया। 19 टाइम हाथों हाथ। जणे नारद जी पाछो जोयो भगवान तो कियो, बावजी मारे में धोखा करो, मारे को नहीं केवाड़ा था। कियो भाई, इनो प्रेम खेंचने दिए, इनो प्रेम खेंचने, इनो इतो विश्वास बनतो, तो मने मिल तो जाई, तत्काल मिल गया। भगवान नेम में पूरी जिंदगी बीत जा और प्रेम में सिंपल में। तो महाराज जी की प्रेमा भक्ति। बोलो राम। राम। जनक सुता जन्मे जग माता, वाकूं परणे श्री रघुनाथा। मात वचन सूं पिता बंधासी, जब तीनूं बनवास सिधासी। तीनूं चरण आया धरसी, उतरे पाप पावन तोई करसी। दंडक वन पग धरे विसंभर, उतरे श्राप हरियो होई डंपर। जब बन कूं उपजो विश्वासा, हरियो होण की बंध गई आशा। उण विश्वास आयो पाछो। कन्या जन्म हीण घर लियो, सिंवरी नाम तास का दियो। रूप भयानक दसन कराला, मोटा हांचळ अति विकराला। अबे सिंवरी बाई रो जन्म लियो भील रा घरे। आदिवासी रेवे ने भील, ग्रासिया सब आदिवासी, आदिवासियां रे घरे जन्म लियो और एकदम कुरूप। देखता ही छोटो टाबर देख ले, काळजो फाट जा। मोटा मोटा दांत, विकराल रूप, मोटा हांचळ और डाकण हंगोणिया रो। देखते ही ताव आ जा टाबरा। वाकूं भील न परणे कोही, अरे मात पिता मन सांसा होही। कियो ब्याव गुपत परणाई, अर आगे कथा कहूँ समझाई। सुखचैन जी महाराज के भाई रो जन्म रेगो और मोटियार रेगी, अबे उणने भील कोई परणीजे कोनी, परणीजे कोनी, जणे माँ बाप रे सांसो रे, घर में मोटो टाबर रे, माँ बाप रे हंगो बतो दुख रे, माँ बाप रे, मतलब नौ तरह रो सांसो रे, नौ तरह रा आदमी ने नींद नी आवे रात रा। किता ने? नौ तरह ने। एक तो किणी माथे देवाळो रे, उणने नींद नी आवे, नींद जाग जा पाछी जणे सुबह फलाणी कियो रुपया मांगणा आवे, सांसो उणने नींद नी आवे। एक किणी कष्ट पीड़ा रे, उणने नींद नी आवे। एक जो वो रोजीना की डाक में बैठे झूठो हासो करना, कोई डाक में नी बैठो रे, उणने नींद नी आवे। एक कठी कोई झूठ बोलवो रे, कदी नी बोले, झूठ बोलवो रे, उणने रात नी, आज मैं फलाणी रात धोखो कर लियो। एक घर में मोटी बेटी रेवे, मतलब संतान रे, समझदार माँ बाप रे, उणने भी नींद नी आवे। इण तरह नौ तरह रा आदमी सांसा नींद नी आया करे। तो परण्यो भील मगन मन होई, अर बन में उतरियो करण रसोई। कियो ब्याव गुपत परणाई, आगे कथा कहूँ समझाई। परण्यो भील मगन मन होई, अर बन में उतरियो करण रसोई। अबे कई करियो, मोटी एक उपाय करियो, जब दूजी लड़की ने बताई, दूजी ने बताई और चंवरियां रात रा मंडिया जान आएगी, घूंटो कढाई तो चंवरियां बहन जान परणाई दिया ने घूंट में ठीक दे दी, दे दी। रातों रात दिन आगे जाता हो, आगे कई के बलदा गाड़िया में इण तरीको साधन हो, यातायात तो कोई हो कोनी, जणे जालेरी करता रस्ता में। कठे 2 दिन, 3 दिन भूख गेला में खाणो बणावता, उणने जालेरी कहता। अब वे जालेरी करने उतरिया, उठे रुकिया रसोई बणावे। जब वा बालक वदन न्यारा, देखत हा हा शब्द उचारा। लघु बालक देखत डर भागा, सुध बुध विसरी रोवण लागा। लोप्यो भील दुखी होई मन में, सिंवरी छोड़ चलियो उण बन में। तो वे जिण टाइम में रसोई बणावता, वे तो रसोई बणावण लागा, वा गाड़ी माथे बैठी और बैठी ने टाबर है जो वो एवा के मुंडो थोड़ो ऊंचो कर उघाड़ो करियो, और क्या टाबर किन के पड़िया उण गाड़ी माथे गाड़ी लियो, हा हा करे, हा बोल करे। अर्जुन क्यों कई लियो, तो बिजली रो करंट आ गयो। डाकण, डाकण, डाकण। जणे वे लुगाई बुलान के मुंडो देखो, मुंडो देखो, लुगाई बड़ी तरह से आन क्यों आता आगे डाकण, उण बंदा मैंने छोड़ने गया और ऐसे मेरी भाई ने। वो एड़ी घर कुण ले जावे? लोप्यो भील दुखी होई मन में, सिंवरी छोड़ चलियो उण बन में। निस दिन भजन करे बन माही, सिंवरी के मन सांसो नाही। अबे वे तो छोड़ने गया और राम भरोसे, और सिंवरी बाई रे मन में सांसो मत को। वे बेने हिसाब राजी रिया, लार छोड़ गई, सिंवरी बाई बेने हिसाब राजी रिया, मारी लार छोड़। अबे आप भजन करे ने, प्रबली खेती करियोड़ी नी, आज गुण प्रगटियो। ज्ञान भगत हर दीजे बैरागा, जत सतपुरण वा बड़ भागा। अब सिमरी परगट करे, भगत बतारे राम। ज्ञान जथार्थ वरण के, हर सारे सब काम। अबे राम जी बाई अब पेट भरने अलावा की सांसो कोनी। और बंडा महीने वे कंदमूल खावे ने सिंवरी बाई भजन करे, बिल्कुल निर्भय रहेगा। चौपाई। बाल्मीक शिव वरण सुणाही, सुण सकल भव ताप नसाही। गोदावरी निकट शुभ थाणा, पंचवटी वन मुनि तप ठाणा। ऋषि मातृंग ईतक तपधारी, रे बलकल अनशन बन फल आहारी। गोदावरी नदी कने, पंचवटी कने, गोदावरी नदी कने, नदी रे किनारे मातृंग ऋषि री कुटिया थी और वे भजन करे और फलाहार लेवे। उदर समान इधक नहीं संचे, जेता लावे सांझन बंछे। सिंवरी करे गोप नित सेवा, मुनिवर ताको लेहन भेवा। लकड़ी भार एक तडारे, प्रात देख मुनि कोप विचारे। अबे उठे वे मातृंग ऋषि रहवे, गुरु महाराज और वे शिष्य भी है। वेणे नेम हो कि दूसरे दिन रो अन्न संग्रह आपणे नी करणो। आज जितो सहीजे, इतो ही भोजन लावणो, इतो ही जल पाणी राखणो, सुबह रो कदी बासी नी राखणो। बेण संतां रो नेम। भगवान रो भरोसो, संतां रे नेम। अबे जो को संग्रह करे, वो साधु ने, मतलब गृहस्थ कने तो संग्रह सहीजे। गृहस्थी आदमी कने पैसो टको नी रहे, तो समाज में उणी इज्जत एक कोडी नी रहे। उणो लोग बिणी व्यवहार कम करे, बेटी ले जा गरीब, उण देव तो बहुत दोरो रहे। मतलब संसार में तो गृहस्थ कने पयो सहीजे घर चलावणा, और साधु संतां कने पयो रह जा तो उणी इज्जत एक कोडी रहे। संत नी तो आ करे, पयो रह जा नी, दूसरे दिन नीर भी रहे तो उणे वो साधु नी बाजे। पण हमें साधु बणे जो मौज शौक करे, बीबी ला गाड़ियां में कारां में फिरे करे, आ संत नीति तो आदमी क्या। एक बार कई रियो के काळ पड़गो, काळ पड़गो जको एक किसान माळवे जावण ने बी लागे से माळवा रे जरिया। किसान माळवे जावण ने बीर रियो, जणे थोड़ो घणो धान हो घर में, जो कियो बीने बेच दां जो रस्ता में आपणे पूग हो रहा है, ठीक है। जणे कियो किने देवां, कने एक महाराज री धूणी आश्रम हो, आश्रम में कियो बापजी मारे थोड़ो घणो धान है, कियो भाई चेला ने पूछो, रसोड़ा रो काम वो देखे मने जा। चेला ने पूछियो के बापजी अतन रो तो है। काई कियो? आसाम रो। जण कियो सुबह रो नी लेवां पहले। काई कियो? सुबह रो नी लेवां। जण उण किसान ने ज्ञान लेगो, उणे शब्द लागो के सुबह रो होच नी करे, आपणे महीना 2 महीना धान घर में, आपां माळवे जावण पी दिया। के सुबह रो होच नी करे, एनी तो भगवान दे। वो एकदम शब्द लागो। शब्द ही लागे, जो कुछ है जो शब्द है, जिने शब्द री लाग जा, चोट लागनी चाहिए शब्द री, नी लागे तो पछे कितो ही जाओ, कितो ही संगत हुणो, भजन हुणो, मतलब नी शब्द लागे तो उणो कोई मतलब नी। और जिने लागे, शब्दां मारिया मर गया रे, शब्दां छोड़िया राज, अरे जिण जिण शब्द विचारिया रे, जिण रा सरिया काज। शब्द छुड़ावे राज को, और शब्द करे फकीर, और शब्द से सतशब्द प्रगटे, जिसका नाम कबीर। कबीर साहब महान संत रिया, दरियाव जी महाराज महान संत रिया, सुखराम जी महाराज महान संत रिया, ये सिर्फ शब्द ने ग्रहण कर लियो। सतगुरु जी महाराज दियो प्रेम सूं राम जी रो नाम, जिने ग्रहण कर लियो। और राजा भरतरी ने शब्द लागो। और कई ये जो 24 तीर्थंकर रिया है, ये 24 तीर्थंकर, 24 तीर्थंकर री जीवनी देख लो, 24 तीर्थंकर सब राजा महाराजा रिया। ये कोई आम आदमी नी रिया, सब छत्री वंश में राजा महाराजा रिया। और सब वो छोड़, राजपाट, सुख, साहबी, राणियां हैंग छोड़, और वे कीं नी लेगा हाथे, वे रिया। तो 24 तीर्थंकर आप इतिहास देख लो। सिंवरी करे गोप नित सेवा, मुनिबर ताको लेहन भेवा। लकड़ी भार एक तहां डारे, प्रात देख मुनि कोप उचारे। वेण नेम बासी नी लावणो। सिंवरी बाई काई करे कि रात रात सेवा करे, उठे उणे कुटिया में बोर दे, बैंदो काट दे, तो कोई कांटो जीटो नी भागे, और लकड़ी लावे बड़ी तारी भागी हुई। सुबह एक दिन नजर पड़ी ऋषियां री, चेला माथे सींजिया कि भाई मैं थाने कियो नी, आपणे वो बासी नी लावणो करणो, थे वो स्टॉक क्यों करो? अने राम जी माथे भरोसो कोनी कि सुबह देवेला कोनी। दादू दुनिया बावरी, अरे सोच करे रे गेली, रोटी देसी राम जी भाई दिन उग्या पहली। आपणी रोजीना आपां होता रहे, राम जी उण टाइम रिजिक लिख दे, रिजिक लिख के दे लिया आपको, कि आज फलाणो अंदर। प्रारब्ध पहली बणा और पीछे बणा शरीर, तो भी ये इतरे there मनुष्य ने माने धीर। पहली आपणा प्रारब्ध बणिया और फिर पछे वो शरीर बण्यो। राम जी तो ध्यान राखे, आपणे 9 महीना मां रा उदर में उठे फिर भातो कुण पुगावतो? उठे भातो कुण पुगावतो? राम जी सब पूरो। बोलो राम। राम। जणे वे चेला के बाबजी मैं तो लावां ही कोनी, अठे कोई चोर हिलगो, अठे कोई चोर हिलगो। अहो बाल सिख मत का हीणा, अर बासी लकड़ी धरे नहीं चेना। उदर समान अधिक न लइए, अर जता चकोर लोभ पर दइए। तृष्णा घटे मिटे सब दोषा, तब ही जीव लेहे पद मोखा। कियो थाणी तृष्णा बध री है, थे वो एक दिन तेरे खोरो, आ बात उचित नहीं है। जण के बाबजी मैं तो नोई कोनी रोज, के जणा ध्यान करो भाई काई है, चोर कीकर लियो। सुण गुरुदेव वचन अभिरामी, अर बोले शिष्य ने राखत स्वामी। जब मुनि के चोर कोई आई, जप तप हरेर दूर कहूँ पावे। सावधान सब हाथन आवे, मुनिवर अधिक अचंभो पावे। एक दिवस पकड़ी द्विज चेला, गह कैसा मारी कर हेला। जणे बेर बा तो दुई दिन वाली बात, 3 दिन वाली बात, चोर पकड़ीज्यो कोनी। एक दिन रात में पहरो रात, पूरी रात, महाराज सिंह पूरी रात पहरो राख्यो, पूरी रात, आज रात रा बईंदो काढ़िया कोनी, एक दिन हाथों हाथ पकड़ी, पकड़ी ने बाबा जाया, डोरिया बंध्योड़ा, केस बंध्योड़ा, हाथ में पकड़ी ने ठोकी घणी, शिवरी बाई ने ठोकी है चेला। दूजे गात नाथ मोहि मारो, मैं कीनो अपराध तुम्हारो। सुनी शोर मुनि बायर आए, देख दशा तन सुध बिसराए। नारी जात आखी बने दो तीन चेला ठोकी जण कियो, मैं ठोको बाबूजी, मैं आपरो अपराध कियो, मैं चोरी करी, मैं आपरी कुटिया में नी आवणो से आज। खुराळो हुणियो ने वे ऋषि बारे आया, मैं कुटिया में। तो कई बात, ने देखी ने एकदम कियो रे, यूं कई करो मारो, जण वे संत बण दुकारिया ने छोड़ दी, पछे भाई कियो, परचे बूझियो। सुनी शोर मुनि बाहिर आए, देख दशा तन सुध बिसराए। जथा दीप बुडल नहीं साना, तैसे सिमरी तेज लखाना। कही कौन तुम सिमरी नामा, जात भीलणी अधिक धामा। भगत जाण मुनि कंठ लगाही, अर माथे हाथ धरत सुख पाही। वेणो हालत देखी, जणे तो वेणे नी जची, पण वे दृष्टि देखी, दिव्य दृष्टि। के जणे कियो के भगत है, आप कोई साधारण नहीं है, जणे वेणे कंठ लगाई। भगत तो भगत मिले, ज्यों माँ आपरा टाबर ने कंठ लगावे, ओ गाय आपरा बछड़ा ने की कंठ लगावे, ज्यों वे कंठ लगाई। दियो ज्ञान हरि ध्यान बतायो, मुनि मातृंग सीखा सुख चायो। सब सूं कहे सुणो द्विज मूंडा, सिमरी नारायण पद ढूंढा। अबे वे महाराज चेला ने कह दियो के सिमरी बाई है, ये राम जी रा बन है, राम जी ने ढूंढ रहा है, आप साधन मानो नहीं है। कुल अभिमान नहीं सुख पावे, जथा बांस बन राय जळावे। लघु वाचन तर पावन सारा, आक ढाक सब करे है उदारा। सिमरी सन्मुख अति दुख पावे, भगत हीण मुनि महिमा गावे। बन में विचरे असंज्ञाचारी, कंद मूल फल लेत आहारी। अबे सिमरी बाई ने वो लावण नेकणो वो तो बंद कर दियो और थोड़ा आगे उन बनवा छोड़ आगे देवरा गुरु बनाई दिया, शिष्य दे दिया, उपदेश कर दिया। अब वे उन बन में ही जावे, पर वे नहीं आवे, डायरेक्ट बने ठोक ही चलना है। परम धाम मुनि करत पयाना, सिमरी कूं हरि निकट बुलाना। बरस सहस पंच कर दूना, सिमरी बसो सदा मम भवना। अवनी भार हरन अभिरामा, अनुज सहित आवे बेधामा। अबे एक दिन वे संतां अनशन आयो, जणे सिमरी बाई ने बुलाई, शिष्य बनाई दी ने, बुलाई जणे वे कियो कि भाई तू भरोसो राखजे और थारी भक्ति निर्फल नहीं जान, थारे राम लक्ष्मण थारे घरे आ। कुण कहवे? पिता तो पहले कियो जो, और अबे वे मातृंग ऋषि कहवे, बरस सहस, सहस पांच, पांच ने दूणा कर 10,000 पर। सहस, हजार ने सहस कहवे, सहस पांच रा दूणा 10,000 बरसों, 10,000 बरसों थारे घरे। उम्र ही बचे। सतयुग में, 1 लाख साल। सतयुग में, सतयुग रा बरस 17,28,000 है, अपणा आदमी री उम्र 1 लाख बची। और त्रेता में आदमी री उम्र 10,000 बची। अवनि भार हरन अभिरामा, अनुज सहित आवे बेधामा। वान विभाग अति रुच कर खेहो, पीछे परम धाम तुम जेहो। भगवान तने 10,000 वर्ष पछे दर्शन देला, भगवान रा अवतार रेवेला। और अनुज केवे भाई ने छोटा ने, और भ्राया केवे स्त्री ने, वेना सहित आवेला, जण थाने आटे दर्शन देवेला, पछे थां काम माथे, जिते थारी मुक्ति नी रहेला। वर दे मुनि निज धाम पधारे, सिंवरी चरण कमल उर धारे। अबे वे वो के मुंडो ने प्राण छोड़ के गया। गुरु वियोग अति बसियो शरीरा, रे बांझी दीठा अधिक अति पीड़ा। अब शिवरी बाई ने वेणो आसरो हो, वो आसरो भी मिट गो। और शिवरी बाई राम जी की प्रतीक्षा में है, भगवान कद आवे। शिवरी सदा रहे गुरु गृहा, सतशील पालत निज देहा। वन में विचरे हरि गुण गावे, पत्र फल लकड़ी नित लावे। मंदिर निकट मार्जन फेरे, कंकर कांटा दूर निवारे। रहे एकंतर दूर कहूँ वासण, बोले मुनि सब उदके भाषण। अबे जंगल में कोई मिंदर हो, उणी सेवा करे, रोज इने परकमा देवे लोग, जो बैंक तो करे, परकमा दे, जो कांटो जितो नहीं सुनता। और आक फलाहार लेवे। नीच जात जोगत घट तेरो, शिवरी तजियो धाम मुनि केरो। एक दिवस बोले मुनि रांडे, के तुम सोडो के हम बन सोडे। अब वे गुरु महाराज तो धाम पधार गा। एक दिन वे चेला हा जो पाछा मिल गया शिवरी बाई ने। शिवरी बाई ने मिल गया, वे भेर वे यूं गुस्सो करियो, रीस करियो, कि वो रांड के तो तू वो बन छोड़ दे, नहीं तो माने वो बन छोड़नो पड़े। साधु। शिवरी वचन सुनी अति भीता, बसी दूर कहूँ भुम पुनीता। तरवर चढ़े राम मग हेरे, पाई पाई ऐसे के टेरे। बार बार तन सुध बिसरावे, हरि भगत पाल मेरे कद आवे। अबे शिवरी बाई और उठूं आगा गया उरा, के डर बड़ो मने साधु को। अबे शिवरी बाई ने कणी मूसा आ जावे, म्हारे घरे भगवान हाल नहीं आया, हाल नहीं आया। उम्र भी, शरीर भी वृद्धावस्था में रहो। 10 सहस वर्ष बदीता, अहो राम कब आणही प्रीता। दिन प्रति एक द्रोण फल आणही, मिष्ट जान उत्तम फल मानही। संचत वर्ष एक जब जावे, अरे लेकर जल माही बुआवे। अब शिवरी बाई रे बरस नेड़े आया गिणता, कि भगवान मारे घरे आए, जने सालीना जो बोर लागे, वो बोर लागे जो बोर ने भेळा करे। दूजी साल निकल जा, बोर नवा आ जाए, तो आगला नदी में जल में नेक दे, अने पाछा नवा लेवे। और पाछा साल आ जाए, तो वे नेक दे, नवा लेवे। भगवान मारे घरे आए ना, मैं भेंट काई करूँ? मीठा मीठा साके, साक ने मीठो रहे, झूठो रियोड़ो वो राखे, और खाटो रहे, वो चला जाए। इन तरीकों में कई बरियों पा गया। जर जर गात भई बेहाला, मिल नहीं हरि दीन दयाला। तजूं गात अब निंदक देही, जासूं मिले न राम सनेही। निज कुटी आसन सिटकाया, बैठी चाल दूर कहूँ साया। अब शिवरी बाई रो हालत रहेगी इतनी, वृद्धावस्था रहेगी, जर्जर शरीर रहेगो। और अब राम जी रा वियोग में रोजीना दिन काटे। निज कुटी आसन सिटकाया, बैठी चाल दूर कहूँ साया। भगत जान आए रघुराही, अरे हेरत बाम बोर नहीं पाही। देखी नहीं भवन मझारा, सिमरी सिमरी राम पुकारा। अबे भगवान कृपा करे, वा दिन आएगो और भगवान शिवरी बाई रे पावणो आवे। पहली मातृंग स्त्री उठे गया तो उठे मिलिया कोनी, પછી वो मिंदर उठे गया तो मिलिया कोनी। जने के अबे बंडा महीने शिवरी शिवरी पुकार करता भगवान रामचंद्र जी मिलिया शिवरी बाई रे वास्ते। मम ओगुण मन बसे अनंता, तजे धाम कहूँ बस इकंता। सुने वचन हरि के अति दीना, सिंवरी हर्ष भयो अति चेना। अत सिंवरी इत जगपति ध्यावे, पुत्र मात ज्यों कंठ लगावे। अब सिंवरी बाई बन गया। रामचंद्र जी रा रामा अवतार में तो सबसूं प्रेम सूं भोजन कीनो। तो सिंवरी बाई रो के भगवान कियो प्रेम प्रतीत सुनाड़ो। और कृष्ण भगवान रा अवतार में वैसो भोजन में कियो विदुर जी रो के कियो। वो स्वाद था जो विदुर जी रो के। अबे ज्यों मतलब माता ने आपरो पुत्र विष्णु भेजा, ज्यों सिंवरी बाई भगवान यूं मिलिया। भगवान सिंवरी बाई री दशा देखी रे, भगवान आंसू आया, भगवान आंसू आया। भगवान रा जो सिंवरी बाई रो माथो तो लटिया है तो, और सिंवरी बाई रा आंसू आया प्रेम से, भगवान ने चरण दुखता। दोनां से भगत और भगवान ऐसो मिलाप, उणने कहवे प्रेम। इत सिंवरी इत जगपति ध्याये, पुत्र मात ज्यूं कंठ लगाये। नैण नीर हरि चरण पखाला, कमल नीर धोवत सिर बाला। भगवान रा आंसू शिवरी बाई रो माथो धुपगो और शिवरी बाई रा आंसू भगवान रा चरण धुपगा। पड़ी धरण पड़ करण प्रणामा, बड़े भाग मम आये सामा। धिन जनम निंदक निज देहा, जामें मिले राम कर नेहा। ब्रह्मा रुद्र इंद्रादिक देवा, अर नारद सहंस शंकर मुनि सेवा। वो जिण टेम दोनों भगत और भगवान ने मिलण दियो, जणे सब देवता कांई सब हैं आकाश में देखण आया। वेद भेद ताको नहीं पाये, भूर भाग मेरे चल आये। नीच जात में बन की कीड़ा, ज्ञानादि के हमें पय नहीं नेरा। पावन पतित बिरद उरधारे, आज काल मम राम पुकारे। निज आसन बैठे हरि आई, अर भोजन लाव भूख अति भाई। अबे दोनां रा चरण धुपगा। भगवान कहे, बाई मने भूख लागी, भोजन लावे नी। भगवान मुंडो मांग्यो। शिवरी बाई रे तो वही छोड़ दीजिए तो भाई। करत अबेर बेर कहूँ बीती, देवे कहूँ लियो हरि प्रीति। कोट अनंत जिग हम हैं भोगा, ताकर भयो गात मही रोगा। ता फल खात दियो सब भागी, सुखी तन ज्यों खुदा अति जागी। और भगवान भोजन दियो, भगवान भोजन दियो। हालांकि इणमें महाराज विस्तार नहीं बतायो, सूक्ष्म में दियो बाण की टाइप, पण भगवान भोजन लियो इतो प्रेम सूं, प्रतीत सूं। लक्ष्मण जी ने कियो, लक्ष्मण थूं ही खा। लक्ष्मण जी लियो कोनी, खायो कोनी, देख्यो मुंडे में कोन चलायो जोर लारे। भगवान कियो, लक्ष्मण जी कियो, भगवान देखो आ नीच जाति री है, इने उतो प्रेम करियो, मन में थोड़ी यूं दुर्बान लाई वो चलायो। वो बोल गियो लारे, जो वा सजीवनी बूटी उनी। उण दिन नहीं खायो, भगत रो अनादर करियो, जणे लक्ष्मण जी रे वो बाण लागो, उण टाइम वाई हनुमान जी बूटी लाया पहाड़ माथे, वा दी जणे पाछा सजीवन दिया। वो महापुरुषां रो राम जी रा वचन आज्ञा करणो। और भगवान कहवे लक्ष्मण जी ने, लक्ष्मण कहतो माता कौशल्या रे हाथ रो जीमतो छोटो छोटो, वो प्रेम आयो के आज प्रेम आयो। ता फल खात विद्या सब भागी, सुखी तन ज्यों खुदा अति जागी। ऐसे रहे रैण दिन एका, कथा सुनी अत परम बेकामा। अब एक रात रुकिया उठे भगवान और कथा सुनाई शिवरी बाई ने राम जी। मुनिवर वास शिवरी अपमानी, निकट नीर भयो रुधि समानी। मिले सकल मुनि गुरु के चेला, कौन पाप जल भयो सो मेला। वेद पाठ बहु मंत्र उचार्या, त्यों त्यों नीर अधिक अति खार्या। अबे भगवान उठे रहे और शिवरी बाई सुबह भगवान विदा ली, भगवान जावे पाछा, पाछा जावे ने भाई मातृ ऋषि री कुटिया माथे वे हैंग आडा। जिण टाइम शिवरी बाई ने पुकारिया कि और आण तू जा या तू मां जावां, जणो नदी रो नीर एड़ो रेगो, सब लोई लाल रेगो, कीड़ा पड़न लगा वो पाणी पी जेड़ो नी रियो। तो अबे वे भगवान ने आडा किया, कियो बाबजी मां घणी गंगा री पूजा कर ली, वेद पाठ मंत्र हैंग कर लिया, पाणी पीवणे नहीं, मां बहुत दुख लेगा, कई करां। जणे भगवान कहवे वेने कि भाई भगत लाओ, थाने भगत है। ज्यों वाल्मीकि जी प्रकट करिया, ज्यों कियो के शिवरी भगत है, उन्हें लाओ है। मुनिवर बास शिवरी अपमानी, निकट नीर भयो रुधि समानी। मिले सकल मुनि गुरु के चेला, कौन पाप जल भयो सो मेला। वेद पाठ बहु मंत्र उचार्या, त्यों त्यों नीर अधिक अति खार्या। ज्यों ज्यों मंत्र उचार्या, ज्यों ज्यों चुतरायां करी वे, ज्यों ज्यों बत्तो बत्तो नीर मेलो रियो। मुनि जब बहुत रहे पचहारी, लागो पाप महा अति भारी। अति व्याकुल चाले तज धामा, तब ही मिले पंथ में रामा। देखे दरस सबन सिर नाये, अहो राम मम कारज आये। अज पुत्री गौतम की नारी, पद परसत ततकाल उदारी। जिनके चरण शरण सब देवा, गंगादिक पावन पद सेवा। वे जिते ही चेला हा, वे कह्यो, बावजी, आप पधारिया बाणे, वो म्हारो संकट मेटन जावो। और आप तो वा मूर्ति हो जको पत्थर री शिला माथे आप चरण करते ही अहिल्या पाछी सजीत वेगी, तो म्हाणो जल पाछो सुधारो। ऋषि बालकी के आद से गाये, सो मम भूर भाग चल आये। अंतरजामी अर्थ जाणी कहि लही, सो बात बात बखाणी। गये नाथ जा मुनिबर धामा, देख नीर बोले अभिमा रामा। मुनिवर तुम लखो त्रिकाला, कौन पाप जल भयो सो हुआला। अबे भगवान उठे गया, भगवान कियो संतां थे विचार नी करो, वो एड़ो पाणी क्यों रियो थाने, थाने क्यों पाप लागो? थे विचार करो इस बात को। अति पवित्र संध्या नित साधे, मन बच कर्म हार को आराधे। वेद पाठ जब करे मुरारी, हम गंगा की कहाँ बिगाड़ी। वे कियो बावजी, म्हां भजन करां, शाम रा पवित्र संध्या करां और वेद पाठ करां, म्हां गंगा बाई रो काई बिगाड़ियो, म्हां काई नुकसान करियो? वे क्या वे? बोले राम बोर तुम नावो, हम भी धरे तास में पावो। कही कथा ते से हरि कीनी, हर जी की गत जाय न चीनी। तब हरि जी इक वचन उदारे, सिंवरी पद रजनी रे उदारे। भगवान भगत रो बिड़द बधावे कि भाई ओ काम मैं नी कर सकूं, मैं पग चरण कर दूं तो वो म्हारो नी रहे, जणे सिंवरी बाई ने लाओ, ओ कार्य थाणो वे करी सिंवरी बाई। भगत आद सिंवरी गुण राशि, माता के फल हम रुच जासी। निर्मल भयो गात मम तब ही, सीत प्रीत फल पाए जब ही। जब तुम और उपाय निवारो, मेरो वचन हृदय में धारो। सुनो राम मुनि बोले बैना, सुपच नाम जन लेऊ कमीना। नीच जात हम दूर निवारी, असन बसन तुम कहाँ विचारी। कियो बावजी, उणे म्हां ठोक ने काढ़ियो, बा नीच जाति निवारी। भगवान कियो जणे थे जाणो, पाणी सुधार ने लावो, बाकी मैं की नहीं कर सकूं। नीच जात हम दूर निवारी, असन बसन तुम कहाँ विचारी। नीच ऊंच मम सब परिवारा, ब्रह्मा कीट सकल मन प्यारा। देव जान शुभ कर्म न पावे, पाप पुण्य सब नर तन गावे। भगवान के भाई नीच ऊंच ये सब थाणे है, म्हारे है एक समाना है। राम जी रे कुण प्यारो? राम जी रे भगत प्यारो। ऊंचा कुल में जन्म लियोड़ो या रंग रूप में फूटरो या कोई पूंजीपति पैसा वालो, राम जी रे तो कोई लेणो देणो नहीं। राम जी रे भगत प्यारो, राम भजन ता कोडियो भलो। अरे टप टप टपके चाम, आ कंचन देह किन काम की रे, जिनके मुख नहीं हरि नाम। राम जी रे तो भगत प्यारो है, ऊंची जात की करनी। अधिक पाप जो बड़े शरीरा, भुगते जून अधिक अति पीड़ा। ऐसे भ्रम ही जन्म अपारा, ऊंच नीच कुल बारंबारा। जात वरण कुल भेद न मेरे, मम जान मोकूं सब हेरे। सुरबर उसर भगत जिन कीनी, तिन ही तिन मेरी गत चीनी। राम वचन सुन गई जतापा, अपनी चाय ग्रंथ कर बापा। जब मुनि गए बेग ले आवो, बेग ले आवो, कुछ ताप कुछ उपज्या भावो। चले सकल मुनि सिमरी गृहा, लगे दूर ते कंपत देहा। पुन डर पीलक दोष अपारा, हम ताड़न आवे मुनिवारा। भगवान रा कहणो, वे साधु लोग सिंवरी बाई री खोज में निकलिया। सिंवरी बाई री खोज में निकलिया, आवाज लगावता लगावता। सिंवरी बाई कियो, म्हारे गुरु महाराज धाम पधार गया, राम लक्ष्मण आइन वे गया और अबे है मने ठोक। सेवरी बाई ने वो डर पहली ठोकी घणी, ज्यों आवाज हुणी सेवरी बाई धके धके नावे। पुन डरपी लग दोष अपारा, हम तारण आवे मुनिवारा। भये पाप हरि हम फल पाए, मारण काज सकल मुनि आए। अब मने मारने वास्ते आया है। तजूं प्राण अब सब दुख दायक, मुनि वचन वास का हम लायक। ऐसे कहत निकट तब आए, पड़ी धरण पर बदन छिपाए। यूं करता करता नावे वे धके धके लारे वे साधु नाठा। नावता, नावता, नावता आखिर थाका जण मूसा आइन हेठा पड़गा। मूसा आइन हेठा पड़गा के मने ठोकी घणी, मुंडो आपरो छिपाई दियो, के साधु ने ढकलियो के मने ठोकी घणी तो मुंडो लुकाई लियो है। पुन ऊठी सब करी प्रणामा, बोले वचन नीच गृह सामा। निंदक जात बाम बप मेरो, तुम हूँ मुनि राज कर उर तेरो। काज अंत होत सब हानि, नीर बिना दुख पावत प्राणी। बिसरे अंजन मंजन अंगा, श्रोणित रूप भयो जल गंगा। जणे सिंवरी बाई री मूसा खुली, जणे सब प्रणाम करिया, क्योंकि आप भगत हो और मैं आपने ठोकने, आप हालो, भगवान आप इंतजार कर रिया है। हाल ने एक बार वो गंगा में थाणो पग चरण धोई दां मैं थाणा, मारे जल शुद्ध रहेगी। सिंवरी बाई ने लेगा उठे और सिंवरी बाई ले जावे पग धरते ही जल पहली हो जल शुद्ध रहेगो। तो महाराज भगत माळ इण वास्ते बणाई के राम जी ने जो प्रेम सूं प्रतीत सूं भजिया, ज्यारा ज्यारा राम जी महाराज कारज करिया। बोलो राम। राम। एक बार बोलना प्यार। हाँ।